ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଆମ ରାଜ୍ୟରେ ମୁଖ୍ୟ ଫସଲ ହେଲା ଧାନ ଯେଉଁ ଚାଷୀମାନେ ଧାନ କରିଛନ୍ତି ତାଙ୍କ ଫସଲରେ ଏହି ସମୟରେ ମାଟିଆଗୁଣ୍ଡି ପୋକର ପ୍ରାଦୁର୍ଭାବ ଦେଖାଦେଇଛି ଏହି ପୋକ ଏକ ମାରାତ୍ମକ ପୋକ ଏହି ପୋକ ଉଭୟ ରବି ଓ ଖରିଫ୍ ଋତୁରେ ବେଶୀ ଦେଖାଯାଏ ବିଶେଷ କରି କମ୍ ତାପମାତ୍ରା ବା ବେଶୀ ତାପମାତ୍ରା ହେଲେ ଏହାର ପ୍ରାଦୁର୍ଭାବ ପରିଲକ୍ଷିତ ହୋଇଥାଏ ଓ ଧାନ ଫସଲର ପ୍ରଭୃତି କ୍ଷତି ଘଟାଇଥାଏ ଧାନ ଦ୍ଵାରା ଏହି ପୋକକୁ କିପରି ଭାବରେ ସମନ୍ୱିତ ଉପାୟରେ ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ବର୍ତ୍ତମାନ ଓଡ଼ିଶାର ବିଭିନ୍ନ ଅଞ୍ଚଳରେ ଧାନ ଚାଷ ବ୍ୟାପକ ଭାବରେ କରାଯାଉଛି ଏବଂ ଧାନ ଚାଷ ବର୍ତ୍ତମାନ ଆମର जो पि अवस्थि अहु जग्रा अब थोड बा पिलो अवस्था थोड अवस्था विभिन्न प्रकार पोकद्वारा आक्रान्त पो गुडिक धानको क्षतिग्रस्त गरिरहे जोडाक विपिएच बाँकी चकडा पोक बोलीउ बा माया गुड्डी पोकै त गत दुई वर्ष त এই যে মাটীয়া গুণ্ডি পোক যাওঁ আমি অতি পৰিচিত আমাৰ হ'ল চকডা পোক ভাৱেৰে এই যে পোকটি আমাৰ সাধাৰণতে ধানক বহুত বেয়া ক্ষতিগ্ৰস্ত প্ৰায় অশী ভাগৰু নব্বৈ ভাগ ধান নষ্ট হৈ যায় চাছী মানে বহুত ক্ষতি চে এই চকডা পোক বা আমাৰ যি মাটি গুণ্ডি পোক ৰূপ আমি জানিব দৰকাৰ কি সেই পোক এটা কিপৰি আৰু তাৰ লক্ষণ কণ তাৰ আমি কেমি পৰিচালনা কৰিব ସେଥିପାଇଁ ଆମର ଯେଉଁ ମାଟିଆ ଗୁଣ୍ଡି ପୋକ ସେଇଟା ଦେଖିବେ ଧାନର ମୂଳ ଅଂଶରେ ପାଣି ଯେଉଁ ଲେବୁଲରେ ଲାଗିଛି ତା ଉପରକୁ ଯେଉଁ ଆମର କାଣ୍ଡ ଦେଖାହେଉଛି ତା ସେହି ଅଂଶରୁ ବ୍ୟାପକ ଭାବରେ ଲାଗିକିରି ଛୋଟ ଛୋଟ ଦିଆଲି ପୋକ ବାଗିଆ ଲାଗି ଛୋଟ ଛୋଟ ପୋକ ସେଇଟା ମାନେ ଶୋଷିକିରି ସେ ଯେଉଁ ଧାନର କାଣ୍ଡରୁ ବ୍ୟାପକ ଭାବରେ ତାକୁ କ୍ଷତିଗ୍ରସ୍ତ କରନ୍ତି ଧାନକର କ୍ୟାଣ୍ଡରୁ ଯଦି ଆମେ ସେମାନେ ଶୋଷିକିରି ଯେଉଁ ରସ ଖାଇଗଲେ ତାପରେ ଧାନଟି ଆମର ଶୁଖିଯାଏ ଏବଂ ଧାନ ସେଠି ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ମରିଯାଏ ଏବଂ ଆମେ ଦୂରରୁ ଦେଖିଲେ ଚକଡ଼ା ଚକଡ଼ା ହୋଇକରି ଆମର ଧାନ ବିଲରେ ସବୁ ପ୍ୟାଜ୍ ପ୍ୟାଜ୍ ବା ଚକଡ଼ା ଚକଡ଼ା ହେଇକିରି ଗଛ ସବୁ ମରିଯାଇଥାଏ ତେଣୁ ଆମେ ତାକୁ ଚକଡ଼ା ପୋକ ବୋଲି କହିଥାଉ ଯେ ଯେହେତୁ ଚକଡ଼ା ଚକଡ଼ା ହେଇକିରି ଧାନ ଜଳିଯାଏ ତେଣୁ ଆମେ ତାକୁ ଚକଡ଼ା ପୋକ କହିଥାଉ ତେଣୁ ଏଇ ଯେଉଁ ପୋକଟି ସାଧାରଣତଃ ମାଟିଆ ରଙ୍ଗର ବା ମାଟିଆ ଗୁଣ୍ଡି ପୋକ ବୋଲି କହନ୍ତି ଗୁଣ୍ଡି ପୋକ ବା ସାଧାରଣତଃ ଛୋଟ ଛୋଟ ପୋକ ଯେଉଁଟାକି ପ୍ରାୟ ଗୋଟେ ଗଛରେ ଆମର ଦେଖିବେ ତିନିଶହରୁ ଚାରିଶହ ପୋକ আমাৰ মূল অংশ ৰ গছ শোষ ৰসক শোষা আৰু গছকু ক্ষতিগ্ৰস্ত কৰোঁ এই যে পোক ৰণত আমি সবে কৈছোঁ যে আমি যদি ধাড়ীৰে নৰবা যদি আমি বণু ৰোবা ত'লে মানে গছৰো গছ দূৰতা কিমা ধা মানে ধাড়িকি ধাড়ী গোটেই ধাড়ী আদি আমি ঠিকভাৱে মেণ্টেন নকৰিবা ত'লে বেয়া ভাৱেৰে এই ক্ষেত গ আমাৰ এই পোক আক্ৰান্ত কৰি থাকে ধান পচ লোক আৰু বহুত আকাৰে ক্ষতি কৰি থাকে তেণু আমি সবুৰে ধাড়ীৰে ৰচিত কি আমাৰ কিছু প্ৰপৰ স্পেচিং দে কৰি ধান ৰশ্যকতা তুমি যোন মানে বণু ৰ বা কোনো যদি স্পেচিং নথ কি আমি গছ গছ দূৰতা নৰখি থাকে ত'লে নিশ্চিতভাৱে এই পোকৰ আক্ৰান্ত বঢ়ি যায় কাৰণ যদি আমাৰ সূৰ্য লোক গছ ভিতৰত প্ৰৱেশ নকৰিব ଏବଂ ଗଛ ମଧ୍ୟରେ ବାୟୁ ଚଳାଚଳ ଠିକ୍ ଭାବରେ ନ କରିବ ତାହେଲେ ନିଶ୍ଚିନ୍ତ ଭାବରେ ଆମର ଏଇ ପୋକର ପ୍ରାଦୁର୍ଭାବ ବଢ଼ିଯାଇଥାଏ ତେଣୁ ଆମକୁ ଏଇ ଯେଉଁ ପୋକକୁ ନିୟନ୍ତ୍ରଣ କରିବାକୁ ହେଲେ ଖାଲି ମେଡ଼ିସିନ୍ ପକାଇଦେଲା ହେବନି ବଜାରରେ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଯେଉଁ ମେଡ଼ିସିନ ରହୁଛି ବା ଔଷଧ ରହୁଛି ବା ଯେଉଁ କୀଟନାଶକ ଔଷଧ ରହୁଛି ତାକୁ ନ ପକେଇକିରି ଆମେ ସମନ୍ୱିତ ପଦ୍ଧତିରେ ବା ଯେଉଁଟାକ ସବୁ ପ୍ରକାର ପଦ୍ଧତି ଆମର ଯେଉଁଟା ଅଛି ଆମ ଚାଷ ଉପଯୋଗୀ ପଦ୍ଧତି ଆରମ୍ଭ ହୋଇକରି ଯେଉଁ ଜୈବିକ ପଦ୍ଧତି ଆରମ୍ଭ କରିକି ଆମର ଯେଉଁ ରାସାୟନିକ ପଦ୍ଧତି ସବୁ ପ୍ରକାର পদ্ধতি যি অ মিশ্ৰণ কৰি যদি আমি এই পোক দমন কৰিব ত' নিশ্চিতভাৱে এই পোক নিয়ন্ত্ৰণ হৈ থাকে আমি জৈৱিক উপায়েৰে যি নিণ কৰিব জৈৱিক উপায়ৰে আমি নিণ কৰিবলৈ আমাক নিম তেল প্ৰয়োগ কৰিব পাৰিব নিম্বেলে গোটেই লিটৰ পানী যদি পাঁচ মিলি হিচাপে তাৰিখে চৰফ কিছাই কি বজাৰ যি অঠা মিলাক মিছাইকি যদি আমি ভাল ভাৱে মূলক সিঞ্চন কৰিব যে এৰিয়ে এণ্ডেমিক এৰিয়া বা যি এৰিয়েৰে ସବୁବେଳେ ଏଇ ପୋକରର ପ୍ରାଦୁର୍ଭାବ ଦେଖାହେଉଛି ସେ ତେଣୁ ଆମର ଯେତେବେଳେ ପିଲ ବାହାରୁଛି କିମ୍ବା ପିଲର ଶେଷ ଭାଗରେ ଏଇ ଔଷଧକୁ ଆମେ ଯଦି ଏ ଯେଉଁ ନିମ୍ବତେଲକୁ ଆମେ ଯଦି ପ୍ରୟୋଗ କରିବା ନିଶ୍ଚିନ୍ତ ଭାବରେ ଆମର ଏହାକୁ ଏହାକୁ ନିୟନ୍ତ୍ରଣ ହୋଇଥାଏ ଏଇ ପୋକରଟି ନିୟନ୍ତ୍ରଣ ହୋଇଥାଏ ଏବଂ ଯଦି ଆମେ ଯେମିତି କହିଲି ଦଶ ଧାଢ଼ି ରୋଇଲା ପରେ ଗୋଟେ ଦାଢ଼ି ଆମେ ଛାଡ଼ିବା ଏବଂ ତାକୁ ଆମେ ଏବଂ ପ୍ରପର ସ୍ପେସିଂ ବା ଧାଡ଼ିକି ଧାଡ଼ି ଆମର ଯଦି କୋଡ଼ିଏ ସେଣ୍ଟିମିଟର ଏବଂ ଗଛ ଗଛ ପନ୍ଦର ସେଣ୍ଟିମିଟର ଯଦି ଆମେ ସ୍ପେସିଂ ବା ଦେବା ବା ଦୂରତା ମେଣ୍ଟେନ୍ କରିବା ତା'ହେଲେ ନିଶ୍ଚିନ୍ତ ଭାବରେ ଏଇ ପୋକର ପାଦୁବାକୁ ଏମିତିଥାଏ କାରଣ ବାୟୁ ଚଳାଚଳ ଏବଂ ସୂର୍ଯ୍ୟକରଣ ଠିକ୍ ଭାବରେ ପଡ଼ିଥାଏ ଆଉ ଯେତେବେଳେ ପୋକ ପାଦୁରୁ ଆରମ୍ଭ ହେଉଛି ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଆପଣ ପାହି କରିବା ଦରକାର ଯେଉଁ ଗଛ ଗୁଡ଼ାକ ଅଛି ତାକୁ ଏପଟ ସେପଟ ଆପଣ କରିଦେବେ ଶୁଆଇ ଦେବେ ଗଛକୁ ଯାହାଫଳରେ जो मैंने बणुआ जो रोच किादुर्भाव देखाई जदि आम पही यदि करदे प्राथमिक अवस्था तालोले निश्चिंत भावे सूर्या लोक आयु चलाचल होता है प्राथमिक अवस्था ये पकटी नियंत्रण होता है आम जी रासायनिकायक जावस्था आम विभिन्न प्रकार रासायनिक कीटनाशक बर्तन मार्केट रे बजार उपलब्ध जमी आमर रहा है जाम ट्वेंटी फाइव परसेंट डब्ल्यू जी आम एक लिटर पाने अधा ग्राम विभिन्न प्रकार अठा कि अब सर्फ साम्पसित मिसैक सिञ्चन गरिपर कम्बा अर एसिडामी पेड ट्वेन्टी पर्सेन्ट एसपि जोटा रहेला पार्मे सर्फ साम्पसित मिसैक प्रयोग गरेको प्रयोग कले यो पोक नियन्त्रण बुफ्रोफेजिन बुप्रोफेजिन्मर बजार मिल्छ त गो लिटर पाेढ मि हिसाबले मिसैके सिञ्चन त पोक नियन्त्रण तेणु आउरी आजकल बजारे भयो भयो औषध मिलासी म जि यो पोटी देखाहे निकट कृषि अधिकारी अधिकारिम्बा कृषि विज्ञान केन्द्र कम्बा आम जो कृषि गवेषणा जो रहिुट्र विभिन्न जिल्ले कम्बा जो जग्गा अहिले तर जो विशेषज्ञ म त सहित परमर्शु आमे ठीक भावे जो परिचालना व्यवस्था कहिले तिमी आमे सदुपयोग गर्नु त ठिक समय ठीक परिचालना व्यवस्था गरेको निश्चिन्त भएर यो पो कुनै ନିୟନ୍ତ୍ରଣ କରିପାରିବା ଏବଂ ଆମେ ଆଶାନ୍ୱିତ ଅମଳ ପାଇପାରିବା ବିରତି ପରେ ଆପଣଙ୍କୁ ପୁଣି ଥରେ ସ୍ୱାଗତ গত কিছি বর্ষ মধ্যে কৃষি সহ যেতেক আনুষঙ্গিক ক্ষেত্রগুলসার অধিক ঘটি তা কুকুরা পান আছাষ্য বিশেষত রাজ্যে বর্ধিত মাছ চাহিদা অনুসারে উৎপাদন এ পর্যন্ত হেউ নছর স্থিতরে অনেক উন্নতি আসি কেবল যে মাছ চাষ তা নু বরং মাছ জাঁড়া উৎপাদন অধিক লাভজনক বলে এবার অনেক চাষী অনুভব কলে এই মাছর কিপর ভাব্য পচা করে পারে

পোখরী নিয়মিত চূর্ণ পকাইবা দরকার প্রতীশে আমি একর প্রতিরিশ রু চালশ কেজি চূর্ণ প্রয়োগ করি মাটির অম্লতু কমাই পাব আমি সাধারণত মাটির অম্লে মাছ বুদ্ধি কমি থাকে আোখরী প্লবক যৌটা কি প্লাংটন বি বৃদ্ধি হয়ে পার কো মাপ করিয়া পাই পিএইচ পেপার কো আমি পানি বুড়াই আমি পিএইচ মাপি পারিবা নচেত আমি লিকুইড গোটে পিএইচ লিকুইড বি মিলুচি থিরে মধ্যে আমি পোখরীর মাপি মাফিপার ও তা সেই অনুসারে আমি চূর্ণ প্রয়োগ করা দরকার তা সহ আমার নিয়মিত সার যেটা কি আমার প্লবক সৃষ্টি করিবারে সাহায্য করে থাকে জৈবিক সার উপরে উপরে গোবর কুকুড়া মল ব্যবহার করে থাকুন একর প্রতি আমি গোবর কোড়িয়ে ঝুড়ি ও সুপর ডিএ নিরু রু চারি কেজি মিশাই দুই রু তিন আমি তাকে করি পোখরী প্রয়োগ করা দ্বারা পোখরী ତବକର ସୃଷ୍ଟି ହୋଇଥାଏ ଯେଉଁଟାକି ମାଛମାନଙ୍କର କୃତିକ ଖାଦ୍ୟ ରୂପେ ବ୍ୟବହାର ହୋଇଥାଏ ସହିତ ଆମେ ମାଛର ଖାଦ୍ୟ ଅତ୍ୟଧିକ ମାତ୍ରାରେ ବଢ଼ିବା ପାଇଁ ସୋରିଷ ପିଡ଼ିଆ ପନ୍ଦର କିଲୋ ଗୁଡ଼ ସାତଶହ ପଚାଶ ଗ୍ରାମକୁ ଗରମ ପାଣିରେ ମିଶାଇ ରଖିଥାଉ ଥଣ୍ଡା ହେଲା ପରେ ସେଥିରେ ଇଷ୍ଟ ପାଉଡ଼ର୍ ପନ୍ଦର ଗ୍ରାମ ଦେଇଥାଉ ଆଉ ଚାଉଳ ଗୁଣ୍ଡ ପନ୍ଦର କିଲୋ ଦେଇଥାଉ ଆକୁ ଚବିଶ ଘଣ୍ଟାରୁ ଛତିଶ ଘଣ୍ଟା ଗୋଟିଏ ଡ୍ରମ୍ରେ পরে পোখরি সারা পকাই থাও যা ফলে জু প্লাংটন প্রচুর পরিমাণে হয়ে থাকে মাছর আধার খাই থাকে সহিত আমি দেখুছ সপ্লিমেন্ট ফিড আমার কৃত্রিম খাদ্য হিসাবে বাদাম পিড়া আলিস কুন্ডা সম পরিমাণে মিশাই মাছ যাঁ ছাড়ছে যাহ তার বডি ওয়েট্র যেত ওজন হল তার সাত আট পরসেঁট খাদ্য প্রথম মাছর হি আর করা जान छाड़िया परदेनोट। दुई तीन मास परे आर मात्रा टे कमी जाई थाई। बड़िवेटर पांचा चा परसेंट खाद्य देए थाउ। ता परे ठेक साथ आट मास बेड़ोको माच्छ धरिवा पुर्वरु। आमे से खाद्योको दुई तिन्नी परसें କମାଇଥାଉ ଚାଷୀ ଭାଇମାନେ ଯେକୌଣସି ବି ଚାଷ କରୁଛନ୍ତି ସେଥିରେ ଆମେ ଯେମିତି ଆମେ ଧାନ ଚାଷ କରୁଛନ୍ତି ମାଟି ପରୀକ୍ଷାକୁ ଆମେ ସଚେତନ ହେଲେଣି ସେହିଭଳି ମାଛ ଚାଷରେ ମାଟି ଓ ପାଣି ପରୀକ୍ଷା আমি সচেতন হওয়া দরকার বিচারিত ভাবে আমি যে কোন পকাই পা মাছর অভিবৃদ্ধি কু কম করা উচিত নুহে আমর পাঁড়ি পরীক্ষা পাই আমি নিকট লক্রে এএফও সহ যোগাযোগ করে পারে কিংবা বিজ্ঞান কেন্দ্র ব্রহ্মপুর কিংবা কৃষিবিজ্ঞান কেন্দ্র ভঞ্জনগর সহায়ত্র আপনার প্রতীশে এটলিষ্ট থ পোখরী পাঁড় পরীক্ষা করে সেই অনুসারে অনুমোদিত সার ও চূন্য প্রয়োগ কলে আমি মাছ চাষের উৎপাদন বৃদ্ধি করে পি খরচক স্বাগত মুখ্যত পনি চাষপাই আবশ্যক চারা তো উৎপাদন করে তাকে নিয়ে লগা যাই ভাল ফসল বা ভাল সুস্থ এবং উন্নত গুণবত্তার চারা দরকার চারা দুর্বল বা রোগীণা হলে পরবর্তী অবস্থায় গছ রুগ্ন ଏବଂ ଭଲ ଅମଳ ଦିଏ ନାହିଁ କାରଣ ସୁସ୍ଥ ଚାରାଗଛ ହିଁ ଏକ ସଫଳ ତଥା ଲାଭଜନକ ଫସଲ ଆମମାନଙ୍କୁ ଦେଇପାରିବ ପ୍ରୋଟ୍ରେ ମାଧ୍ୟମରେ ବିଭିନ୍ନ ଫସଲର ଉନ୍ନତ ତଳି କିପରି ପ୍ରସ୍ତୁତ କରିପାରିବା ସେ ବିଷୟରେ ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା আগর চাষী মানে ট্রেডিসানাল মেথড রু তো কবেঠ চারা করে আসুকছেন যেত অমল মিল বা ভালো চারা মিব কথা সেটিনি সেই এবার আমি নয় টেকনোলোজি গোটে মানে স্টার্ট করেছি যেটা কি হো প্রোট্রে মেথড প্রোট্রে মেথড রে কমি আমি চারা প্রিপারেসন করা তো প্রোট্রে মেথড যেটা গোটে ট্রে টে সেটা হল তাকে কোয়া প্রো ট্রে কিংবা চারা ট্রে কে সেটা প্রোপেলিন বনি থাকে প্লাষ্টিক্র গোটে तो से जो ट्रेटा से खोप थाए तो से पचास वाला अच्छी शहे वाला भी अच्छी तो यहाँ सब सैज्र थाए छोटो सैज्र मीडियम सैज बड़ सज्र भी थाए तो तो जो छोटे सैज से आम कट चारा जमी टमाटो कोबी शिमला लंका लंका यू आम से पकई पार बड़ खोप थाए से आम बड़ बड़ जमी अमृतभंडा भ्रेसुंगा पत्र सजना युव पके की भी हमें से तौली प्रिपेयर कर है। तो जो प्रो ट्रेटा अच्छे से बेस टंका भी पड़ेनि कोड़े टू चाल भितर से पड़े तारो भी क्वा अच्छी जोटा भल क्वाटर से चालस टा पड़ और जोटा खराब क्वाटर से को टाँह भाई और आई गोटे हमें ट्रे जब कि हमें पच्च छः वर्ष जाएँ माने पांच छः वर्ष जाए भल क्वाटला हम ठीक से रखिले पांच छः वर्ष यूज़ कर पारो खराब सेटा एटलीस्ट

সেটা মিশি যাব মিশি পরে তা সকাল আমি চিপুড়ি কি তা স্প্রেড করে দেওয়া গোটে জায়গার স্প্রেড করে দেওয়া তাপরে তার যেত পাটট্রা পাত নিগি যাব সেতবে আমি তাকে ইউজ করে পানি কি সেটা রেডি হল আপনার তািপিবে চিপলাপরে যদি দেখবে আপনার হাতক ওদা লগুচে কিন্তু পাঁচ যদি বাহুনি সেই তো সেই আপনার জাগিপারে কি এবার আমার কোকোপিট রেডি হয়ে গেল তো যেত আমি কোকোপিট নৌছে নেতি খত কিংবা জিয়া খত নাবার তা ভালসে মিশিয়ে দেওয়া মিশাই দিয়ে প্রো ট্রে রে ভর্তি করে দেব প্রো ট্রে রে ভর্তি করে সারা পরে গোটে গোটে খাল করি গোটে গোটে খাল করি আমার যে মঞ্জি বিশোধন করে সেই মঞ্জি গোটে গোটে খোলরে গোটে গোটে মঞ্জি দেবা মঞ্জি দিয়ে তা ভালসে ঘোড়াই দেবে তা গোটে ট্রে উপরে গোটে ট্রে করি দশটা ট্রে খন্ডে উপরে উপরে করি তাপরে পুরো গোটে পলিথিন কভার দিয়ে তা রক্ষিদেবে যেত দেখবে গজা বাহুচি

গোটে সুরক্ষিত স্থানরে তা রক্ষিদে তারপরে যেত আমার গছটা পনের কোড়ি দিন রেত আমি ফর্টিলাইজর তিন গোটে লিটার পাশে কি তাঞ্চন করে দেব ফ্রুট রে যদি চারা করছি তার না রে আমি কলে আমার সে গজাটা হন্ড্রেড পরসে জমিনেসন হব যদি সিডস ভালো তাপরে গছ সে হা বহ হৃষ্ট পৃষ্ট সবল হব রোগ তার বেশি রোগ পোক সে

তো সেপর যেত আমি মেন ফিল্ড রেট বি করে দেচে সেটা নষ্ট হুয়ে সেটা ঝাউলে নিবি सेमती ही रु बहुत स्ट्रंग थाए से आम एकमेड करुचे कि प्रोट्रे कले ग कारण तरह बेसी प्रतिजोगिता हाँ गोटे गुम जी स्पेस दरकार स्पेस भी मिलला जो सनलैट पा आरकार से गचट सुस्थ हम सेकमे कि आ, नर्सरी रेजिंग ट्रेडिसनाल वे कर ସେମିତି କରନ୍ତୁ କିନ୍ତୁ ଟିକେ ସାଇଣ୍ଟିଫିକ୍ ୱେରେ କରନ୍ତୁ ତା ସହିତ ଏବେ ଟିକେ ପ୍ରୋଟ୍ରେରେ ବି କରିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତୁ ଯଦି ଆପଣ ହାଇଭାଲ୍ୟୁ କ୍ରପ୍ସ କରୁଛନ୍ତି ତ ସେଇଟା ଇକୋନୋମିକାଲି ବି ଭଲ ହେବ ସେଥିରୁ ଯେଉଁ ଗଛଟା ବାହାରିବ ସେଥିରୁ ଅମଳଟା ବି ଅଧିକ ହେବ ଆଜି ଅନ୍ନଦାତା ଆପଣଙ୍କ ସେବା ସୋପାନରେ କାହା ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତର ରହିଛି ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଆଜିର ଅନାଦାତା କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ନିଃଶୁଳ୍କ ଫୋନ୍ ସେବା ମାଧ୍ୟମରେ ପୁରୀ ଜିଲ୍ଲାର ପିପିଲି ଗ୍ରାମର ଚାଷୀ ଅବକାଶ କୁମାର ପଟ୍ଟନାୟକ ସେ ପାନ ଫସଲରେ ରୋଗପୋକ ପରିଚାଳନା ବିଷୟରେ କିଛି ତଥ୍ୟ ଜାଣିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଆମର ଏଇ ପ୍ରସ୍ତୁତିକୁ ଆମର ଓଡ଼ିଶାରେ

पोक देखाहे जहाद्वारा विभिन्न प्रकार रोग मध्ये तेणु आमे गएर गए चम्पा रोग आपणकर आपला अंगारी रोग एउटा अब पत्र सबै छोटो विभिन्न प्रकार रोग भाइराउँछ मैकोप्लाजमा जातीय रोग रुचि जाद्वारा कि चासी क्षतिग्रस्त क्षतिग्रस्तो तेणु अब निकट अतीतले देखि बहुत जग्गा सर्भे विभिन्न प्रकार यो जो पत्र सबै छोटो छोटो बहुत चासी भाइ क्षतिग्रस्त हौँ तर यो पत्र छोटार गए कारण गएर मैकोप्लाजमा रोग है बाँ जति आम गए भरस जातीय रोग भूताणु जनित रोग है जाद्वारा कि पत्र सबै छोट हुँदैन चासी म केवल पत्र छोट छोट पत्र हे तो रोग रोगटी साधारणत एउटा आम पोकद्वारा गटे गछ र अन्य गछ व्यापिथाए त रोगको आम नियन्त्रण गरेको आमु ପୋକକୁ ଆମକୁ ଠେଇବାରେ ନିୟନ୍ତ୍ରଣ କରିବାକୁ ପଡ଼ିବ ଯାହାଦ୍ୱାରା କି ଗୋଟେ ଆକ୍ରାନ୍ତ ଗଛରୁ ଗୋଟେ ସୁସ୍ଥ ଗଛକୁ ଏ ରୋଗ ବ୍ୟାପିନଥାଏ ତା'ପରେ ଆମେ ପ୍ରଥମ ଅବସ୍ଥାରେ ସବୁବେଳେ ଚାଷୀମାନଙ୍କୁ କହିଛୁ ଆମେ ଜୈବିକ ବିଷରୁ ଆରମ୍ଭ କରିବା ଦରକାର ତେଣୁ ଜୈବିକ ବିଷ ହିସାବରେ ଆମର ନିମ୍ବରୁ ଆମେ ସବୁବେଳେ ଆରମ୍ଭ କରିବା ଯେହେତୁ ପାନଟା ଆମେ କଞ୍ଚା ଇଏ ହିସାବରେ ଖାଉଛେ ତେଣୁ ତାକୁ ଆମେ ଯେତେ ତା ଦେହରେ ପେଷ୍ଟିସାଇଡ଼ କମ୍ ପକାଇବା ତାହେଲେ ସେତେ ଭଲ ହେବ ଏବଂ ପରବର୍ତ୍ତୀ ଅବସ୍ଥାରେ ଯଦି ଆମେ ଯଦି ଅଧିକା

त भाइ सिञ्चन गरिपर एमिति प्रति सप्ताहे थरे कडले बहुत सुफल मिले ताद्वारा पोकर जो अंडा दवा क्षमता कमी कमिजाए पोकु आउ आसवा अरुचिकर है खाद्य से पाएँ यो सही जगरु छाडिचालिजाए तेणु यही निम्ब विषको आम निम्ब तेकुमा स्प्रे गरिपर निम्बपत्र छेचिक चासै पकिपरे जहाँको पचास ग्राम पत्र को निम्बपत्रको आति सारा बतुकरी तिमी आमे छेचिइक बतुैवा सक्का छाणिक भन भाव सिंचन गरेको भा। जाद्वारा कि पैसा बहुत कम पर्ड केवल लेबर खर्च जा स्प्रे ती म यहाँद्वारा सुफल पापे तारम्बार यही प्राक्टा गरौँ ता छा अब देखिले बेसी आकार हौ विभिन्न प्रकार बजारले आजकल ग्रीन लेबुल र सबुज जो आम ठिकिरी अब सबुज लेबुल थाष सबु अहिले आम प्रयोग गर्वश्यकता तेणुसपु बहुत प्रकार विष आसिगलासिटामिफ्रिड कम्बा थायोमेथोक्जाम यही सब जो विष आसलामे प्रयोग क्लोथियाडि यही सबै विष त आमे गे लिटर पाून्य दशमिक दुई पाँच एमएल गोटे अधा एमएल र अधा एमएल गटे लिटर पार्टी मिसैक तादिहे साम्फू किम्बा सर्फदेखि भन्नुभए सिंचन गर्दा भा। निश्चिन्त भावर आमर यो जो पानी छोटो तर नियन्त्रण गरिपर त्या छाडा बेळेवेळी देखायमध्ये आम्ही नेमाटोड जंत रोग सूत्रकुर्मी जगले पानपत्र छोट होई पानर जेव्हा चेरमध्ये मटा होईीमध्ये आम्ही इपर्या विभिन्न प्रकार निंब पीड़िया जो प्रयोग करू प्रयोग करपर्या किंबा आपण दाना दार औषध प्रयोग करपर जे अत्यधिक होऊची दानादार औषध आम्ही प्रयोग करपर किंवा ट्रायकोडर्मा आजिकाली भर मिळला गेले ट्रायकोडरमा ब्रीडी त्या आम्ही प्रयोग करपर यो जो नेमाटर ट्राईकोटरमा प्रयोग गर्मे दस केजी आम खतर गोटे केजी ट्राईकोटरमा मिसैकिन आनकुलेटेड गरिटे छाइ जगा गए अखा घुरीक रकिदेवा मुठाइफुटाइ आणिक निम्ब पान र मूल त विभिन्न प्रकार आम रोग रहे भ

एक दस लिटर पाइ ग्राम हिसाबले मिसैक भएर सिञ्चन निश्चिन्त भावना अब पान पानर जो सब रोग अहिले तयन्त्र भाइदिमै खाद्य सार प्रयोग सही इम्पोर्ट्याट ड्रेनेज सुविधा बरजन नभए पार्षा जिम्मी अधिक हेर्नु बर्त ड्रेन खाद्य सार ठीक भएर परिचालना निश्चिन्त भावर पान पानर जो विभिन्न प्रकार रोगपोक समस्या रहे लाभान पारे आपणको समस्या कम्बा मतामतको आम निशुल्क फोन निश्चय पचारु समय अपराह चारिटार पाँचटा आउ नम्बर टी एक आठ शून्य शून्य चार एक नुई एक पाँच पाँच समय इसारा देला नि कार्यक्रमको एटि रकुछु कि आउँछ नयाँ तथ्य नै आसु देखेको जमारु ठीक यही समय विदय दिनु नमस्कार